नमस्कार। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। द सेंट्रल कोऑपरेटिव बैंक मुजफ्फरपुर के पूर्व निदेशक, राजद के वरीय नेता, गौड़ा पंचायत के पूर्व पैक्स अध्यक्ष फूलदेव महतो के निधन शुक्रवार के रात में हो गईल। उनका मुअला के खबर सुनते बिहार राज्य नोनिया महासंघ से जुड़ल लोग के भीड़ लाग गईल। लोग उनका पार्थिव शरीर पर फूल रख के श्रद्धांजलि दिहलस। फूलदेव महतो के मुअला के बाद नोनिया महासंघ का काफी नुकसान पहुंचल बा। उनकर कमी हमेशा खली। उनका अंतिम संस्कार में पूर्व मुखिया शैलेंद्र महतो, सत्यनारायण महतो, रामजस महतो, रघुनाथ महतो, मोहन केसरी आ ढेर लोग शामिल रहे। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।